पढ़ेला तोहरा के हम भली अखबार में, बदला ही कितना डूबल बानी तोहरा प्यार में। नमस्ते भाई लोग, स्वागत बा देसीला यूट्यूब चैनल पे। आज बात होगी भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के बारे में। हमनी सबके चहेता पवन सिंह के गजबे नु जलवा बा, लेकिन ई बार बात कुछ खास बा। का बात बा? तरौआ लोग पवन सिंह के तो खूब देखले होखम, लेकिन का कबो पवन सिंह के लइका के देखले बानी लोग? माथा चकरा गई लू। रउआ लोग सोचत होखे कि पवन सिंह के बेटा बेटी तो बटले नहीं थे, तब पवन सिंह के लइका कहाँ से आ गई? तब ज्यादा परेशान होके के जरूरत नहीं थे। हम बात करतानी पवन सिंह के एआई से क्रिएट कईल गईल चाइल्ड वर्जन के, जेकर वीडियो ए टाइम सोशल मीडिया पर खूब धमाल मचौले बा। सोशल मीडिया पे तहलका मचा देले बा। ये है वो है दिस है दैट है, बहुत मार मारो जाकिर सोलह नहीं तो फिर दिक्कत हो जाएगी। देखो ये पहला वीडियो में पवन भैया के चाइल्ड वर्जन, ओहो का क्यूटनेस बा। छोट छोट पवन सिंह, मगर स्वैग तो उहे बड़का पवन सिंह वाला बा हो। ई वीडियो में छोटू पवन गाना गात बड़न, लाली पाप लागेलू। अरे आवाज तो दमदार बा, बस चेहरा छोट हो गइल बा। का बताई भैया, ये एआई टेक्नोलॉजी तक कमाल के बा। पवन भैया के फैन लोग तो ये वीडियो के देख के पागल हो गइल बड़न सा। भगवान का तोहरा लइका के। अब देखी लोग पवन भैया के चाइल्ड वर्जन के रोमांटिक अंदाज। इस शॉर्ट्स में छोटू पवन सिंह काजल रघवानी के साथ चाइल्ड वर्जन में दिख रहल बाड़े। छलकता हमरो जवनिया गाना पर रोमांस करत बाड़न। अरे छोट छोट लोग बड़का बड़का आशिकी, गजबे नो केमिस्ट्री बा। फैन लोग तक कमेंट में लिखा था कि छोटका पवन बड़का धमाका। शेर के दुश्मन शेर होला, सियाना। अब तैयार हो जाए लोग, काहे कि छोटू पवन सिंह एक्शन मोड में आ गए बड़न। इस शॉट में पवन भैया के चाइल्ड वर्जन काला ओढ़नी गाना पर दबंगई देखे के मिला था। एकदम गैंगस्टर लुक, छोटा छोटा पिस्तौल, मगर ठसक उहे पावर स्टार वाला। फैन लोग लिखा था पावर स्टार छोट हो गए बड़न, मगर पावर उहे बड़का वाला बा। पावर खत्म ना हुई, मेरे भाई सब नाम दिए हैं पावर स्टार। अब ई देखी छोटू पवन सिंह के डांस का जलवा। इस शॉर्ट्स में राते दिया बुझा के गाना पर आम्रपाली दुबे के चाइल्ड वर्जन के साथ छोटका पवन ठुमका लगा रहल बड़न। भाई ये छोट छोट स्टेप देख के तो मन झूम गईल। अब पवन सिंह के बजा दे कोई बाजा, ऐसन कोनो माई के लाल पैदा ना होए। अरे ई तो देखिए छोटू पवन सिंह कॉमेडी मोड में। इस शॉर्ट्स में लेहम चुम्मा 1 लाख में गाना पर छोटू पवन मजेदार अंदाज में काजल रघवानी के चाइल्ड वर्जन के साथ मस्ती कर रहल बड़न। काम मजा बा भाई। ये गाना 112 मिलियन व्यूज कमा ले बा। अब कमेंट में फैन लोग हंस हंस के लोट पोट हो रहल बा। पैसा से सर हम घर खरीद सकते हैं, पैसा से जमीन खरीद सकते हैं। अब थोड़ा इमोशनल हो जाए, कहे कि छोटू पवन के इमोशनल साइड आ गई बा। इस शॉट में आंख ना मिला पैबू हो गाना पे छोटू पवन चांदनी सिंह के चाइल्ड वर्जन के साथ सैड मोड में बढ़न। भाई छोटा चेहरा बड़ा इमोशन। ये गाना 4 दिन में 4 मिलियन व्यूज बटोर ले बा। अब फैन लोग कहत बा पवन भैया छोट हो या बड़ दिल जीत लेते हैं। बट पैसा से सर किस्मत नहीं खरीदा जा सकता है। अब देखी लोग पवन भैया के चाइल्ड वर्जन के जलवा विदेश में भी बा। इस शॉर्ट्स में न्यूजीलैंड के क्रिकेटर जिमी नीसम जिला टॉप लागेलू गाना पर पवन सिंह के स्टाइल में डांस कर रहल बड़न। भाई लोग नेपाल से न्यूजीलैंड तक पवन भैया के एआई चाइल्ड वर्जन दुनिया पर छा गई बा। ये वीडियो एनपीएल जश्न के बा और सोशल मीडिया पर खूब धूम मचा रहल बा। रास्ता चलूं अगर कोई मुझे अपशब्द भी बोल देता, अरे भैया सॉरी, कोई बात नहीं, माफ कर दीजिए। इस सारे शॉर्ट्स को देखकर एगो बात तो पक्का है,
एआई का कमाल अब पवन भैया के जलवा से सोशल मीडिया पर तूफान आ गइल बा। फैन लोग कमेंट में लिखा था कि छोटू पवन दिल जीत लेलन। कौनो कहता कि ई तब भोजपुरी में नया क्रांति बा। और सचमुच एआई ई तरह से पवन भैया के बचपन के रूप में दिखौले बा कि हर केहू उनकर दीवाना हो गइल बा। अब एक मजेदार सवाल ई बा कि अगर छोटू पवन भैया आज के टाइम में अगर स्कूल में पढ़ाई करत रहलन त का करतन? शायद मास्टर जी से कहतन कि मास्टर जी लॉलीपॉप लागेलू तनी गाना सुनाई, ना तो हम चुम्मा 1 लाख में ले ले। आपे लोग बताई ना कि छोटू पवन सिंह का करतन। तब भाई लोग ये रहल पवन सिंह के एआई चाइल्ड वर्जन के शॉर्ट्स के मसालादार सफर। अगर रउआ सबे के मजा आइल बा तो लाइक करी, कमेंट और शेयर जरूर करी। हाँ, देसीला चैनल के सब्सक्राइब जरूर करी, काहे कि अगला वीडियो में हम लेके आई और मसालेदार कंटेंट। तब तक के लिए झूमत रही, गात रही, अब पवन भैया के चाइल्ड वर्जन के साथ मस्ती करत रही। जय हो पावर स्टार के।